डायरेक्टर डीजे ओम प्रकाश संजीव सुंदरपुर। ईद गेलई बकरीद गेलई चांद मोहर्रम गे जान गेलई चांद मोहर्रम गे जान। ईद गेलई बकरीद गेलई चांद मोहर्रम गे जान गेलई चांद मोहर्रम गे जान इस्लामपुरा में खेला लाठी भाला गे जान आरापट्टी में खेला लाठी भाला गे जान। आगे ईद गेलई बकरीद गेलई चांद मोहर्रम गे जान गेलई चांद मोहर्रम गे जान करहरा में खेला लाठी भाला गे जान लक्ष्मीनिया में खेला लाठी भाला गे जान। म्यूजिक डायरेक्टर करहरा में खेला लाठी भाला गे डीजे जान। ओम प्रकाश लक्ष्मीनिया में खेला लाठी भाला गे जान। हसन हुसैन दुनो फतमा के लाल गे ओकर कहानी पूरा विश्व में महान गे महान गे। हसन हुसैन दुनो फतमा के लाल गे ओकर कहानी पूरा विश्व में महान गे। आगे जब तक रहतई चांद मोहर्रम खेलबई लाठी भाला गे जान गे खेलबई लाठी भाला गे जान आर घाट में खेलबई तीर तलवार गे जान लीलाजा में हम खेलबई लाठी भाला गे जान। म्यूजिक डायरेक्टर आरा घाट में खेलबई तीर तलवार गे जान लीलाजा में हम खेलबई लाठी भाला गे जान। आहे दरयाली के रहई पूरा खानदान गे नबी के दिन के खाती देलकई उजान गे हे दरयाली के रहई पूरा खानदान गे नबी के दिन के खाती देलकई उजान गे। आगे रही डर कहबीर लिखई मुकेश गाबै छै मरसिया गे जान गे गाबै छै मरसिया गे जान मैठा गोठानी में खेलबई लाठी भाला गे जान जाई सोहरावा में खेलबई लाठी भाला गे जान। पलक रिकॉर्डिंग स्टूडियो गंडोल चौक सहरसा।